हा, आदिमाया शक्ती संत शिरोमणी जगद्गुरु सेवालाल महाराज, महान तपस्वी रामराव महाराज, सुकेन हारू करेवाळो नायकडा महानायक वसंतरावजी नाईक, लोभिवंत महाराज, इंदूर चरणी विनम्र अभिवादन करताणी आज ये ठिकाणी हमार पुतळा याडीरो 12वो दन। शांत रो, शांत रो। शांत रो, शांत रो। हाव नी, खूपच कळो कर रे। आज 12वो दन छ, सवार तेरवी छ, ये कार्यक्रम सारू बारेर गामेती आये हमार बंजारा कवी वंदूर सहकारी, हमार निलेश महाराज वंदूर सहकारी, आतेर नायक कारभारी, सरपंच, उपसरपंच, पोलीस पटल्या, तंटामुक्तीर अध्यक्ष, वडीलधारी मंडळी, माता भगिनी, तरुण मित्र मंडळी, बालगोपाल सदरेर वतीती ए याडीर आत्मान चिर शांती मळ, ईश्वर चरणी जागा मळ, आस भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करताणीन ए राठोड परिवारेन जे दुःख छ, ए दुःखे माईती बार पडेर सेवालाल महाराज येन शक्ती द, आस प्रार्थना करा। संत के, भाग्यवंतांच्या घरी हाव, भजन पूजन। जेंदूर याडी बाप पुण्य। हा, वर बेटा करच अन्नदान। आज ये ठिकाणी ज्ञानदान वेरोच। हा रे व्या। सवार अन्नदान विय। हा, हा। याडी खरोखर दी वात साधन चलगी। दी वात साधन चलगी हमारी याडी। कुणसी दी वात? हा। प्रपंच आणि परमार्थ। प्रपंच आणि परमार्थ साधन चलगी। कारण संत के, ज्याने साधिल्या दोन्ही, हा, त्याच्या एवढा भाग्यवान नाही कोणी. याचसाठी केला होता अट्टहास. शेवटचा दिवस गोड व्हावा. आणि हमारी याडीर दन सवारेरो मिठो दरक जायवाळो। अरे व्या। आयवाळो निसर्ग सुद्धा थांबगो। हा, हा। पुण्यवान जीव छ, आज एकादशी छ। हा। एकादशीरो जागरण, सवार द्वादशीन अन्नदान वेवाळो। खूप मोठो भाग्य छ प्यारे भाईयो। हा, हा। करताणीन आये सदर बंजारा बांधवेर वतीती भावपूर्ण आदरांजली अर्पण करन लगेच कार्यक्रमेन सुरुवात करा। करू प्रार्थना सेवालालेरो, आईवाळेर, झुरीवाळेर, जत चालिय तारो गजर, ओत काई चालेनी काळेर, गुण दोष हमेमा छ घणो, प्रभु तू दयारो सागर छी, सतबुद्धि द संसारेमा, बस तू हमारो ईश्वर छी, बस तू हमारो ईश्वर छी। सद्गुरु सेवालाल महाराज की जय। जगदंबा माई की जय। गोपाल कृष्ण भगवान की जय। तपस्वी रामराव महाराज की जय। देवतुल्य वसंतराव नाईक की जय। लोभिवंत महाराज की जय। गणराज गणपती कामा लागू दे, स्तुती महादेव पार्वती। अरे वा, वा, वा। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ। हा, हा। निर्विघ्नं कुरु मे देव। शाबास। सर्व कार्येषु सर्वदा। हा, हा। दिवळीम बला लिदे, सेवा भायान बलावा। अरे वा। कार्यक्रमेन सुरुवात करा। हा। सेवा भायारो, सेवा भायारो डांगरा। वा भाई वा। देखो प्यारे भाइयो। हा, हा। आपण केते आरेचा, सेवाभाया भाटार नंगारा घोरायो। अरे भिया। पानेर थाळी वजायो। हा, वजायो। काकरीरी झांज वजायो। हा, वजायो। पण वोर लारे मतितार तो खूप मोठो। हा, वोर लार काई छ बा? हा। येर लार पार्श्वभूमी काई छ बा? भाटार नंगारा का वजायो? हा, अन भाटार नंगारा कूं वजायो बा? ऊ केणो महतेर छ। अरे भिया। देख आपण, हा, सेवालाल महाराजेर काळेर माई संपूर्ण समाज भाटा सरीको वेतो। हा, भाटा सरीको रही समाज। हा, ये भाटा सरीके समाजेन जर कोई बोलाय तो आपणो सेवालाल बाप। सेवालाल महाराज बोलायो। हा। पानेर थाळी वजाय करन काचा आपण। हा। पानेर थाळी म्हणजे आपण माता भगिनी पकडानी। हा, हा। माईती आवाज काढो सेवाभाया। हा, जुने काळेम हमारी याडी भी नसाब कीदी। की। नसाब। हाच घालू असलो खेचन बांधू आटी, हा, समाजेर नायक रू म। म जातेर बेटी कलागो। हा। राठोडेर बेटी, पवारेर बेटी, चव्हाणेर बेटी, जाधवेर बेटी, नातज बेटी कलागो। हमारी याडी न्याय कीदी रे। ये न्याय करेवाळी याडी छ आपणी। आणि काकरीरी झांज वजाय म्हणजे काई? हा। हे जे छिच्या पर छ। अरे वा। काकरीन काकरी वाजी तो मशाल पेटच। मशाल, मशाल। आणि मशाल जर कोई पेटाय तो सेवाभाया पेटाय। बापू पेटाय, बापू। अरे भाइयो, हा, ये बात हमने समाजेन केणु गरजे। अरे वा। परंतु आपण देखा, हा, सेवाभाया एक क्रांतिकारी मनक्यार। अरे भिया। आणि समाजेन कत ले जायरो, हा, हा, ये उंदूर महान विचार छा, हांग केवाळ छा। शाबास। करतानी केर छा। हा, हा। सेवाभायारो, हा, सेवाभायारो नंगारा वाजच। सेवाभाया जना वयर 14 वर्षी जगदंबा याडीन भोग लगायो। हा, हा। विनंती कीदो जना काई को? हा, विनंती कीदो आपणो बापू। हा। भारी सुंदर बात को। हा, बढ़िया विनंती कीदो। किडी मुंगीन साई वेस। हा, किडी मुंगीन साई वेस। जीव जिनगानीन साई वेस। जीव जिनगानीन साई वेस। फुटा मुंगरीन साई वेस। फुटा मुंगरीन साई वेस। वाडी वस्तीन साई वेस। वाडी वस्तीन साई वेस। बाल गोपालेन साई वेस। बाल गोपालेन साई वेस। अतराच कोनी। अतराच कोनी, गोर कोरून पायस कलागो। गोर कोरून साई वेस। गोर कोरून। म्हणजे सेन साई वेस। हा, आपणे गोरमाटीन तो पायसच। हा। कोरी कोरेनी पायस कलागो। आवडा मोटो विचार करेवाळो सेवाभाया। हा। हमारी याडी सुद्धा जुने काळेर माई जना धोक कच, सूर्यनारायणेन धोकी, भगवानेन धोकी जना की सदा ना। हा, परभाती उठताणी आपणी याडी भी देवेन धोकती ती। धोकती ती। हा, धनेसा मुंडो कर। कर। अन धनेसा मुंडो करताणी देवेन धोकती ती वो। कहो। हा, केती ती। हे भगवान। हे भगवान। हे सेवालाल महाराज, हे सामका याडी। सारी। सारी तांडेवाळेर आचो करेस। हा। पुरे तांडेवाळेर आचो करेस। ओनूर पगेर आशीर्वाद वंदेर पगेर आशीर्वादेती पच मारो आचो करेस। हा। वंदेर पगेर आशीर्वादेती। पच अब वो असो विचार करेवाळा हमारी याडी। हा, वो जुने काळेम आस मांगणी मांगी हमारी याडी। पच आपण देखरेचा सदानंद। हा। जना सेवाभाया भक्ती कर्यो। अरे ब्या। जना जगदंबा याडी ओर लार लागी। हा, हा। आणि भक्ती करतू करतू वेला पाडी। हा, भयानक वेला पाडी बापू माई। ढोर मार नाकी। ढोर भी मार नाकी। गराशा सांड, तोळाराम घोडो। सांड भी, तोळाराम घोडो भी मार नाकी। सोबतच कोनी ओर भाणा भाई। हा, वतराज कोनी ओर भाणा भाईन भी मार नाकी। आणि अतरा मरेर बाद भी सेवाभाया भक्ती कोनी किदो। हा। वेला पाडी परंतु भक्ती करेर बणा पछ आट घालो। आट घालो, आट। काई आट घालो? हा, आट घालो। खेलेवाळो छेनी, धुजेवाळो छेनी, डिले माई लायवाळो छेनी। हा, अजिबात डिलेम लायवाळो छेनी कलागो। मार जीभेप तोन रेवणा जीभेप तोन बेसन रेवणा गे कलागो। क्यों जो कोण? क्यों जो कोणी वात घड जायच्या कलागो। हा। तरस तो तार भक्ती करू चु कलागो। असो केवाळो सेवा। के दिनो सेवालाल महाराज। हा। केवू खेलेवाळो छेनी कलागो। खेलेवाळो छेनी। धुजेवाळो छेनी। हा। डिलेम लायवाळो छेनी। हा। मार जीभेप तोन बेसन रेवणा गे, क्यों जो कोणी वात घड जायच्या तरस तो तार भक्ती करू चु कलागो। म्हणजे हमने सेवाभाया अंधश्रद्धा माई आपणो सेवालाल बापू घेऊ। गेव कोनी। हमनेन को अंधश्रद्धाम जावो मत रे गोरमाटी। अंधश्रद्धा माई गेव कोनी, खेलेवाळो छेनी के लागो। हा, पण आपण अंधश्रद्धाम का जारे छा? आपणो समाज जावचच महाराज। हमारी याडी डिलेम आवच। आपणे याडी डिलेम आवचच। हा। आवचच आपणे याडी डिलेम। केरी डिलेम? केरी डिलेम सुपेनाथ आव, केरी डिलेम सैलानी आव, केरी डिलेम दत्तात्रेय आव। हा। आवचच ऊ। आवच। मार बापडी डिलेम आवच न सैलानी। सैलानी, हा। मार घरेवाळे डिलेम सैलानी जावच। आवच काई? म वरो मालक रेताणी मन बेटा कचू। हा। हा, म वरो मालक अन मन कच बेटा। बेटा, हाँ। बेटा, इसको अगरबत्ती लगा, उसको कुकू लगा, उसके पास नारळ फोड़। हाँ। दबाय वर सैलानी म। वर हाते पर भेबरो मेलो, वतनी मार घरे सैलानी धाजगोच। धाजगो। आब आय तरी वावरे मा आवच। परती ऊ निंदाळे लग जा, जोरती कळो करेन लगी, तो मी ती आला केन लग जा निंदाडी चू करन। हाँ। अतरा सैलानी चमकच मार धाके श्याम्या। हाँ। तोन काई मालम छ बावा? का रे? किम देखरो तू? तोन ऊ बेटा कच, तू वन काई कीची? याडी कचू मा। याडी कीची काई? हा, केनू लागच याडी। देखा हम, सेवा भाया हमनेन अंधश्रद्धाम जायेर कोनी को। अंधश्रद्धा माई आपणो बापू केव कोनी, आपणे आपण जारे छा करतानी देखो, याडी खरोखर देखा 105 वरस जीवन जगन 105, 105 वरस। आणि भाग्यवान डोकरी करतानी। देवरूपी वेन चली गी, देवरूपी। हा, पेलो विषय उंदूर सारू, याडी सारू लेर छ। अरे ब्या। याडी बाप काई छ हमनेन कळ जायच। हा, हा। जीवनेर आंगेर पायरी जे छ, शाबास। आपोआप बढती जावच। हा। करन भजन को। अरे वा। याडी मारी प्रेमेरो सागर। अरे वा। दिनी तोन जीवन आकार। याडी मारी प्रेमेरो सागर। दिनी तोन जीवन आकार। नऊ महिना नऊ दन। वा भाई वा। तोन पेटे मा वगाई। वा भाई बोल। नव नाडीरो भिया तोन ऊ दूधर पराई। याडी मारी प्रेमेरो सागर, दिनी तोन जीवन आकार। ओ, ए हा। ए हाते म दातळा माते परिया बाटी। ए भिया। ए काके म लेताणी तोन वावरे म धाटी। काके म लेताणी तोन वावरे म धाटी। बाई पूछ गिराने म बाटी खादी हाते पलेन। ए भिया। चप्पल छेनी पगे माई, काटो भंजो निकळो लोई। याडी मारी प्रेमेरो सागर, दिनी तोन जीवन आकार। वो वेला छ रे हमारी याडी। हा, भयानक वेला किदी छ आपणी याडी। हाते म दातळा लिदी। हाते माई दातळा। माते पर बाटी। माते पर बाटी। काके माई छोरा। बाल बच्चान काके म लेलदी, मजूरदार आंग चलगे करता लार लार धाटी। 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 बाई मंडळी पाते बेसगी। पाते जान बेसगी दातळा लगान। जना केला या आब काई करू? आब काई करू केलागो? माते परेर बाटी छोड लिदी मारी। माते परेर बाटी हाते लेलदी, वतच छोड लिदी न वतच उभी उभी खाल। उभी खालदी। हा। हा, पछ आंगेर बात मारी याडी किदी। अरे भिया। झोळी बांधी र झाडेन, वंसवारी पाळेन। ए भिया। शेर लारेरी पात शेरे आंग लगाई धुरियान। शेर लारेरी पात शेरे आंग लगाई धुरियान। बाळ लागो र रोयेन। ए भिया। धाटी आई झाडे कना। वा भाई बोल। काढताणी छातीन लगाई। प्रेमेरो पाना पराई। याडी मारी प्रेमेरो सागर, दिनी तोन जीवन आकार। देखो हमारी याडीर वेला भ्याव। हा। छोरान झोळीम घाल दिनी। बाळान झोळीम नाक दिनी। शेरे लार पात वेती। शेरे लार वेती जकोणी गडबड सरबड निंदाळती निंदाळती आंग चली। हा, परंतु वात काई वेगी। अरे ब्या। मारी याडीर पात धुरान पुची कोनी। परले धुरा पर पात पुची। अन छोरा झोळीम रोयन लगो। भारत लक्ष्मण चव्हाण, लोहरा, इंदूर सामती चालू विषय पर 51 रुपया बहुमान मळो, धन्यवाद। सुखी रकाड, हरो भरो रकाड। हा। जसो धुर्या पात लागी, छोरा रोयेर आवाज आयो। झोळी माई रोयेन लगो जना ये याडीर काने पर आवाज पडो। आवाज जसो पडो। आवाज पडे बरोबर दातळा फेक दिनी। फेक दिनी। अन वोतच आपण याडीन वो धुरा पर पाना फूट। जसो बी देखा आपण आता रिमोट दाबे तो टीव्ही चालू वे जावच। हा। पण निसर्गेरो नियम देखो। हा। मार याडीर छोरार रोयेर काने पर आवाज आयो, वोतच पाना फुटो रे। वो धुरा प आपणे याडीन पाना फुट। धाटी आई। दातळा फेक दिनी न वागणे वाणी धाटी आई। छातीन लगाई, प्रेमेरो पाना प्राई। हा। मार याडीर आंखी माईती आसू चाले। आसू चाले लगे आसू। वोन आनंद आसरू के आनंद आसरू। मार बाळा पिलिय, मार बाळा धाप जाय, हा। गचप मन काम करे दिय, आप गचप सो जाय। ये आनंद आसरूती मार याडी वोन सवारी। सवार ना। आंगेर वात मार याडी किदी। अरे ब्या। कोण तमने केर छ। हा, हा। याडी मारी प्रेमेरो सागर, तिन्ही तोना जीवन आकार। ए काम कर तू झोळी हलावा, झोळी सामून जर जावा। ए भिया। झोळी हाला तू हाला तू मारी याडी सुंदर ओवी गावा। झोळी हाला तू हाला तू मारी याडी सुंदर ओवी गावा। लकडी घाली चुले माई। वा भाई वा। धुवाडो जारो आखी माई। ए भिया। किदी कोनी ओरो विचार, झोळी हालाई झर झर याडी माई। प्रेमेरो सागर, वा भाई वा। दिनी तोना जीवन आकार। हा, महान संस्कृती छ हमारी याडीर। अरे ब्या। हाते माईर काम बी बंद कोनी पाडी। हा, अजिबात काम बंद कोनी पाडी। छोरार झोळी बंद कोनी पडे दिनी। बाळार झोळी बी, बाळार झोळी बी बंद कोनी पडे दिनी। सदानंद मारी याडी ओवी गाई तो काई की? हा, ओवी गाई हमारी याडी। हलर हुलर खेतवाडी, बाळा सुतो झुंजवाडी लागो। हलर हुलर कुण करिय? अन बाळारी याडी काम करिय। बाळारी याडी काम करिय। हा, सोजो बेटा, तार बापा जागलीन गेच, अन भांडेन लग जाय, बाटी पाणी नाके द। सोजो बा, सोजो। देखो, कतरी सुंदर वात की मारी याडी। झोळी बंद कोनी पडे दिनी, बाटी नाकणो चालू, पाणी भरणो चालू, धोणो धोणो चालू, अन झोळी बी बंद कोनी पडे बंद कोनी पडे दिनी। हा। अतरा वेला किदीच हमारी याडी हमार सारू। भयानक वेला कसाला ती आपणेन मोटो किदीच रे आपणी याडी। सदानंद। हा। म एक वात नेहमी केतो रूचू। अरे भिया। जना हम जन्म लिदे। हा। मलमूत्र रक्त भरो भराय शरीर। हा, घाणेरडो शरीर डोड हातेर कणका जन्म लिदो आवडा। मारी याडी एक दाई बणी। दाई बणी, दाई। दाई बणी आपण याडी दाई। रुद्रास प्रेम चव्हाण। रुद्रास प्रेम चव्हाण, ए भाऊ सामती 21 रुपया बहुमान मळो, धन्यवाद। सुखी रकाड, हरोभरो रकाड। सदानंद, ई वात केसरी हमारी याडी ध्यानेम रकाडो। अरे ब्या। हमार नानी एक दाई बणी। दाई बणी, दाई। छोरान पगेप लिदी। पगेप लिदी, ओलडाम पग मेल दिनी, छोरान चतो सवार दिनी। ओर डिले परेर घाण डिले घाण वेती जकोण पुरो साफ करना। साफ किदी। पुरो साफ करना। तमार कपाळो बरोबर रे काई? कपाळो उचारो जकोण बरोबर ठोक दिनी, टिको लगान टिकाळे। तमार नाक बरोबर रे काई? नाक बेनिश वेती वन शिवाजी महाराज करना की कल ठट नाक कहना की। तमार कान बरोबर रे काई? कान चुवाच चुवाच वेते वन डुवाच डुवाच बणा की। डुवाच डुवाच बणाई। ये हमारी याडी बणाई याडी। रामदेव बाबा योग कना शिकायचा? काल परमेश शिकारो दाढी वाळो कोण? मार याडी योग हांगोळीर दन शिकाई। हा, गाडीच आपणी याडी योग शिकाय। हांगोळी वेती आवगी, ये हातेन एवढी मलडी देना की। दिनी। ये हातेन एवढी दिनी। हा, दिनी। ये पगेन एवढी दिनी। हा, दिनी। ये पगेन एवढी दिनी। आणि चारी हात पग एक जाग करतानी। हमारे भ्या बाबूसिंग चव्हाण, ई आडगावकर, ये भ्या सामुती 11 रुपया सप्रेम भेट मळो महाराज। पण चारी हात पग एक जाग करतानी। एक जाग करतानी तीन लोटा पाणी रेडी। रेडी आणि तीन लोटा पाणी रेडन वटान ओर याडी कन झला दीन। तो हमारी याडीन वाटो छोरी छोरा चमक गोय। वर पेटेन फुकारी रे, पेटेन फुकारी, फुर्र, फुर्र, फुर्र करन फुकारी। पेट माई बार करे रामदेव बाबा कना को। ई काले ती केरोज कोर। मारी याडी हांगोळी दन केना की। आंगाडीच के दिनी आपण याडी। हा, पेट माई बार करणू लागे करतानी। हा। आणि पछ देवेरो नाम लिदी मारी याडी। हा। आणि देवेरो नाम लेतानी गुरु मंत्र दिनी। हा, देवेर नाम लेन दिनी गुरु मंत्र। करतानी हमार कवी बरका बरकान केरेच। हा। आई माझा गुरु, आई कल्पतरू, आई सौख्याचा सागरू आई माझी। स्वामी तिन्ही जगाचा। आणि आई विना भिकारी। प्यारे भाईयो। याडी बाप जर न वेतो बाल बच्चा आज, हा। हा, वेगो अंदुरो। देखा पछ मन ई केर छ। हा। अतरा भला वेला करेवाळा हमारी याडी। अरे ब्या। तो ये चालू विषय प हरी तोळा राठोड फुलवाडी एंदूर सामती 51 रुपया। पुनाबाई हरिचंद राठोड 20 रुपया, उदल हरिचंद राठोड 20 रुपया, सिंधू उदल राठोड 20 रुपया, अरुणा विजय चव्हाण 20 रुपया, मितेश उदल राठोड 10 रुपया, लोकेश उदल राठोड 10 रुपया बहुमान दिने, धन्यवाद। आशिष शंकर पवार, अतिश शंकर पवार आणि मनोहर तुकाराम राठोड इंदूर सामुती 100 रुपया। हाँ। जे वे जो कोणी पण के देत जा। हाँ, तो चालू विषय पर कबीरदास रामदास राठोड, ठेकेदार, बांधकाम ठेकेदार, ये हमार भाऊ सामती माळ आसोलीवाळे 101 रुपया बहुमान मळो, धन्यवाद। सदरेन सुखी रकाड, हरोभरो रकाड, सेवा महाराज सदरेन सद्बुद्धी द। हाँ। देखो प्यारे भाइयो। अरे भिया। महतेर बात केर याडियो। हाँ, हाँ। शांत। हमारे याडी वो टाइमेन देवेरो नाम लेताणी मंत्र देमेली छ। हाँ, देवेर नाम लेताणी मंत्र दिनी जुने काळेम जुनी याडी। आबेर हमारी याडी देरी कोनी। आबेर हमार नवीन याडी वेगळोच मंत्र दे। वेगळोच मंत्र देरी छ। वेगळोच देरी छ वो। हाँ। छोरार कानेम कंबेडी बोले रे कुर्र। हाँ। निरा छोरा लाई दी तर पकडेवाळो जे जावच। देखो याडियो। असे मंत्र कनाई न देणू या। हाँ, संस्कारेन खूप महत्व छ। हाँ, संस्कारच ही ओरिजिनल बात। झोळी हलायर ओवी जे गाई तो सुंदर गाई, आबेर हमारी याडी वेगळीच गारी छ। हाँ, जुने काळेम जुनी याडी तो आस ओवी गाई की बाळा नुसो जाव। हाँ, ये करीच हरग कुतरी लंगडी। अन धर्माय बाबूजी तंगडी कला। हाँ, तंगडी कलागो। हाँ। काई काई हमारी भेन मोबाईल परच ओवी लगायन लगी आव। मोबाईल पर, मोबाईल झोळी मेल दच, लगा दच अन छोरान सवार दच। झोळी माई मोबाईल। अब जना कंदी वन व्यसने लाग जाय नी पछ मोबाईल। व्यसन काई, व्यसन काई, मोरका लागो महाराज। व्यसन कोनी, मोरका लागो। करतानी याडियो, ए सदर हमार बंजारा संस्कृतीरी वातच। अरे भिया। करतानी शेवटेर एक वात तमने के जायर छ। शाबास। करन भजन को। हाँ, हाँ। याडी मारी। हाँ। प्रेमेरो सागर। वाह भाई वाह। जीवन आगार। ए आबेरी मारी भेन मिनी कतरान मोलाई। हाँ, हाँ, ए भिया। ए हांगणो मुतणो ओरे पती कंतीर कराई। ए हांगणो मुतणो ओरे पती कंतीर कराई। राठोड सरेरी पुकार, हाँ। फिटेनी वो हाँ, पुकार। वाह भाई बोल। जे करिया एनुर सेवा, ओनूनज मळिया मेवा। याडी मारी प्रेमेरो सागर, दिनी तोन जीवन आकार। देखो याडियो, तमने धन्यवाद, पण हम नोकरीवाळी बाई मंडळी देखरी छा। अरे ब्या। म्हणजे देखरे छा हम। काही बात छ। हा, हा। कतरा मोल लिय। कतरा लिया तो लाख 1.5 लाख रुपया। हा, वनूर व्यवस्था। वनूर व्यवस्था मालके साम। मालके सामू। मालके साम। आवडी बरमोडा पॅन्ट पेरलच, दोर बांधलच साकळी, अन रोडेती हिंडाडू करच। देवीचंद भाऊ राठोड, ए डोकरीर मोठे छोरा सामती 51 रुपया बहुमान मळो, धन्यवाद। कतरार सेवा करेच। हा। याडी बापेन एक गिलास पाणी देईनी। हा, उ जमेच नी महाराज, याडी बाप कतच पतो छेनी, पण कतरान खायन बिस्किट। हा, वन डिले प्रमाण रेच। हा, वन डिले प्रमाण रे, कतलान आंघोळी करा रे। वन गाडी बसार रे। गाडी बसार ले, वन रमाड रे। अरे, थूत तमार जिंदगी। कतरी कतरान गादी दुलई सोयनच। हा। हा, अतरी भयानक परिस्थिती महाराज। आणि याडीन गोदडी छेनी सोयन। हा, अजिबात छेनी। कतरी कतरान आंघोळी करायन वॉशिंग मशीन। प्यारे भाईयो, म एक वात के जाऊं, ध्यान में रखाडो। हा। याडी बाप काई छ आज जर आपणेन कळगो नी। अरे ब्या। तो एर सरीक वात कुणसीच छेनी ब्या। हा, हा। आपण पराठी लगावचा नी। पराठी एवढी लगावतच महाराज। हा, पराठी लगाय सारू मेहनत कतरी किदे? भयानक मेहनत करणू लागत। चवली पावली पराठी लगावचे। लगाए। चवली पावली पराठी लगाय। हा। वन 10-12 वणा खत घाले। घाले। 10-12 वणा फवारणी किदे। किदे। वर डुबा डवाणी किदे। किदे। आणि अतरी भली मेहनत करे नंतर तमार पराठी वतच माते अतरी। पछ वन डोडी लागी। हा, अशी अशी डोडी लागत हरिकार। पछ वन डोडी माईती रू फुलो। हा, रू फुलो, रू। आणि रू फुलो जना सरकी आणि रू दोयन वात किदे। दोय वेळ विचार किदे। सरकी केला काई सुंदर जीवन फुलो र। हा, मस्त जीवन फुलगोच केलागो। जना रू केलागो, हालतीर काईच केलागो। हालती काई छ। अंग काई छ र? आब आवच केलाग मजूर। मजूर आय। मजूर आय, आपणेन विणन ले जाय, गटडीम बांधिय, ले जान एकांदी घरेम ठलाय। ठलाय। अन पाणी नाक नाकन वत दी तीन लोक आपणेन खुंदिय केला। हा। पाणी नाक नाकन गंजी दाबे केला। रू विणन लाय, खुंद नाके, थर थर धुजे, जना सरकी केलाग अतरा वेलाच काई। हा, हालती काईच केलागो। अंग काई छ र? आब मालकेन अडचण आय केलागो। अडचण आय। मालकेन अडचण आय, ट्रॅक्टर लगाय, ट्रक लगाय, पल्लीती भरिय। हा। पल्लीती भरन वो ट्रके पर 10-12 लोक पाणी नाक नाकन खुंदिय। उजी खुंदिय। अन ड्रायव्हरेन के मार चाबीन हाकाल जिनेम गाडी। जिनेम गाडी ले जान ठला नाके। हा। रू जना वाळ लागी जना सरकी केलाग मस्त छ रे बापू। कशेर मस्त छ केलागी, चाडा देखरी छी? ई मशीन। ये चाडाम ठलावच केलाग आपणेन। ये मशीनेम नाकच। याडी बापेर विषय पर बोलरे छा। ध्यानेम काढा, मशीनेम रुएन नाक दिने। हा। धडधड मशीन चाली। हा। एक वरती सरकी पडी, एक वरती रुई पडी। एके वरती सरकी न एके वरती रुई। जना सरकी केलाग आपण ताटा तोड। ताटा तोड करनाके रे केलागो, ताटा तोड करनाके। ताटा तोड करनाके। हा। पछ रुई सरकी रुईन विचारी। विचारी। आंग काई छ र? काई काळजी मत कर केलागो। तार काई छ, तार काई? मार गटान बांधच केलागो। तार गटान बांधिय। मार गटान बांधिय, गटान बांधन कंपनीम दे मेलच केला, कपडी कपडा बणे सा। मारो काई विय र? तारो तेल काढच केलागो। तारो तेल काढिय। सरकी तारो काढच केलाग तेल। हा, ठीक छ केला, तेल काढे पण आंग काई? काई काळजी मत कर केलाग, एक दन दोई वेन भळिया। भळिया। हा, एक दन दोई वेन भळिया केलागो। तारो तेल। तारो तेल। मार वेजाय वाट। मार वेजाय केलागो वाट। आणि दिलवाणीम लिय। दिलवाणीम लिय, अंगार डबीती सळगा दिय। हा। आपण घरेम वजाळो द्या, बालबच्चान वजाळो द्या, नात्या पोत्यान वजाळो द्या। बळताणी। बळन वतच समाप्त वेजाय केलागो, पण छचारेन वजाळे मेल जाय। वो छ याडी बाप। ये खरे याडी बाप। 105 वरस बसताणी बालबच्चान वजाळे वजाळो देन चलेगे। हा। खरोखर वंदूर जीवन सार्थक छ भ्याव। अरे भ्या। ताणी वंदूर सेवा करो। आंग म एक छोटोसो विषय छ। ध्यानेम रकाडा, सेवा भाया काई काई केगो। हा, हा। आपणेन ईज वात महत्वेरी छ तरुण पिढी सारू। बरे वा। कारण केर छ। हा। खरे वेगे रे, खरे वेगे रे भाया तार भविष्य रबो। एक सारी दुनिया। हा, हा। हा, भीमा धर्म हिरोला। एक सारी दुनिया। ओ, खरे वेगे रे, खरे वेगे रे, भाया तार भविष्य रबो। एक सारी दुनिया। भीमा धर्म हिरोला। एक सारी दुनिया। ए सतयुग गेला रा, कलियुग आया। ए भिया। ए मायेन बेटा भारी वेजाय। ए मायेन बेटा भारी वेजाय। रपिया कटोरो पाणी वक जाय। ए रप्यार चणा तेरा वक जाय। ए रप्यार चणा तेरा वक जाय। ए अनु केगो रे, अनु केगो रे। भाया तार भविष्य रबो। एक गो सारी दुनिया ना। हाँ, भीमा धर्म हिरोला। एक गो सारी दुनिया ना। याडीन बेटी भारी वेगी। अरे भ्या। बापेन बेटा भारी वेगो। हा, बापेन बेटा भारी। पण सेवा भायार दी आंगेर बोल महत्वेर। अरे भ्या। सेवा भाया को, रप्यार कटोरो पाणी वगे केला। रप्या कटोरो पाणी वग जाय रे, गोरमाटी केलागो। दी दी तीन तीन मिना झडी चालती ती, जना सेवा भाया को। जना के दिनो, चार चार पाच पाच मिना झडी चाल। जना को सेवा भाया, रप्यार कटोरो पाणी वगे। हा, वग जाय केलागो। पण बिसलरीर कारखाना केर चावते ते? हा। गोरमाटीर कोनी चावते ते। कहा? को आपणेन मालम छेनी बा। मालम छे। गणेश प्रेम राठोड, इंदूर सामती 10 रुपया बहुमान, धन्यवाद। ई वात रे इंग्रजीम चावच, मन मराठीम लखमेलोच भ्याव। सोबतच रामदास नाईक राठोड, इंदूर स्मृती प्रीत्यर्थ आरेगाव गोरे इंदूर सामती, सावरगाव गोरे इंदूर सामती 20 रुपया बहुमान मळो, धन्यवाद। प्यारे भाईयो, हा। मन ई केर छ। अरे भ्या। आपणे गोरमाटीन को तो रप्या कटोरो पाणी वगे करन। रप्या कटोरो पाणी वग जाय रे, गोरमाटी केलागो, ए भ्या। बिसलरी कारखाना गोरमाटी चावते ते रे। कारखाना ओरिजिनल गोरमाटी। पच? बिसलरी कारखाना छ हमार। कत छ? एक 20 रुपयार बिसलरी लाचा। मोल। 20 रुपयार एक बिसलरी लाचा। ओ माई एक चेपटी लाचा। चेपटी काई? चेपटी तमने मालम छेनी। हा काई? चेपटी वेगळीच रच। ऊ चेपटी म्हणजे वन नाम पाड मेले। जाय दे, जाय दे। चेपटी लिदे। वन नाम पाड मेले। आत बिसलरी ठेला नाके। आत बिसलरी ठेला दिने। ओ माई। आणि ओ माई ऊ, हा, चेपटी नाके। नाके, मस्त पीदे। हा। हॉटेल लार जाताणी उंदो सोगे न ऑटो भाडेती करन बालबच्चा घर लाये वन। येर सार कर मेले छ, येर उपयोग हो। रप्यार चणा 13 वके करन। रप्यार 13 चणा वक जा रे, ए भिया के लागो रप्यार 13 चणा। मुस्लिम समाजेन कळगी वात। म्हणून कळगी, 12च देरे छो। 10च दच। 10 दिने कोनी, मन 7च दिनेच कालेन। पच आपण काई करेचा? आपण वसोच छौ। खिशाम घालेचा। आपण देख नी। रप्यार 13 चणा कुकरन वगारेचा कोनी। हा, चकाणा। खिशामाई अतरा अतरा लेलच अन झोपडपट्टी मिंडच। एक चणा खावच अन 1.5 गिलास पीवच, 1 गिलास। राव राव वसोच चालू छ आपणे समाजेम। ही विचित्र वात छ। हा। आंग सेवा भाया को। ए आळी आळी मा नाय खावी। ए भिया। ए भाई भाई मा झगडो वे जाय। ए भाई भाई मा झगडो वे जाय। ए बोडी सासुरा लटा खिची। वा भाई वा। ए खाली रे माई कलोळा मच जाय। ए खाली रे माई कलोळा मच जाय। कतरा घरेर तांडो छी? 250, 175 छ। कतराक नायक कारभारी? एकच छ। नायक एक दी कारभारी। नायक एक दी कारभारी। म 6 महिना भेसी चरायचो, आता मन मालम सदर। ठीक छ, तमार आचो तांडो छ। हा। हम देखरेचा 100 घरेर माई पाच पाच नायक, पाच पाच कारभारी। पाच पाच कारभारी। सेवा भाया को, आळी आळी नायक। आळी आळी नायक वे जाय के लागो। भाई भाई मा, बेटा भाई मा, बेटा। बेटा बापे मा। हा, दोई माई झगडो विये के लागो। झगडो विये, वावर पडीत पड जाय। चाल जाय, पण थुरा सारू लढाई करिये के लागे बाल बच्चा। हम लढाई कररेचा भ्या। हा, हा। खून कररेचा खून, भाई भाई। ही वात खोटी कोनी को सेवा भाया। हा, हा। जुने काळेर माई हमारी याडी कशी वेती। हा। खरोखर जुनी बोडी र। बाप रे, जुने काळेर बोडी म्हणजे वर्णनच करता येईन महाराज। सामकी याडीर अवतारेरी बोडी। जुने काळेरी बोडी म्हणजे सामकी याडीर अवतारेरी बोडी रवो। याडी बापे घर पामणी जाव। नाही बी याडी बापे घर पामणी जाव। होटो आयर म्हणा। वापस आयर म्हणा, डमणी माईती, छकडा माईती, वो मंदिरे कनच उतर जाव। शाळे कनच उतर जाव। शाळे कनच। हातेम चप्पल काढ। पगे माईर चप्पल हातेम टाल। चप्पल का काढी मालूम छ काई? चप्पल का काढी, म लक्ष्मी छू। हा। बरोबर आहे, तांडो छ। हा। चपल्या सगत तांडेम जाऊ कोनी करतानी चप्पल हातेम टाल। लेलदी, माते पर पदर लेलदी। माते पर पदर ओढली ती फडकी। घर आतानी हातपग धोई। घर आतानी हातपग धोतानी कुळदेवेर पगू पडी। वर नंतर? वर नंतर हातपग दाबन सासू ससरेर पगू पडी। हातपग दाबन। हातपग दाबन सासू ससरेर पगू। वनून पाणी पराई। वनून पाणी दिनी, नंतर ऊ पाणी पीदी, वो सामकी याडीर अवतारेरी जुनी बोडी। अबेर बोडी। अबेर बोडी फटफटी आंगणेम छोडी। दुसरे फटफटी ती। चेपल्या सकट उंबरवटा चढी। घरेम जान। घरेम जान बदलाव साडी। वोते ती आन। वोते ती आन पलगे पडी। आणि की? हात पग खारेच के लागो तोडी तोडी। माओ। पाणी लादे के लागो रुडी रुडी। ई कलियुगेर बोडी, श्रीदेवी भोजाई बी पशा बसू। हो, हो। वसोच महाराज। श्याम्या सोबो काय? केर तात। आज गिराईक आरे दे। देखो भ्याव, ये सेवा भायार बोलचा, आंग सेवा भाया भारी सुंदर वात केगो। अरे भ्या। ध्यानेम रकाडे सरीक वात छ। हा, हा। काई को? हा। ए लंडीरो भिया राजा। हा, हा, ए भिया। ए सोनेरा शिंग गवावक जाया। ए सोनेरा शिंग गवावक जाया। ए हाडकारी रा ढेर पड जाया। हा, भाई बोले। ए गौ धानेन चारो कोनी मळ। ए गौ धानेन चारो कोनी मळ। हमार गोरमाटी केलाग, सेवा भाया कोच के लागो, रंडीर राजा है। हा, रंडी गिंडीर केव कोनी। सांभळो, सांभळो, भारी सांभळो सुंदर या, वात छ। सांभळो। भजन सांभळो। रंडीर राज कोनी को सेवा भाया। हा, रंडीर कोनी केव। लंडी, लंडी। लंडी, लंडी लोकुरो। लबाड। लबाड, स्विस बँकेम पिसा मेलेवाळा चोट्टा लोकुर, चोट्टा राजा आहे। लुच्चा लोक। स्विस बँकेम पिसा मेलेवाळे राजा आहे। 50 खोके। हा। सब ओके कलाव। सब ओके, 50 खोके, सब ओके। सब ओके। हा। देखा नी, दी दी तीन तीन पक्षेर एकत्र आरेच, दांगडो करेच, मने मा आव जकोण राजकारण करेच। अरे ब्या। ये लबाड लोकूर राज आय करन सेवा भाया। हा, लबाड, लबाड, लबाड। हा। अतराज ठोठलो। अतराज कोनी, हा। आंग सेवा भाया भारी सुंदर बात के। अरे ब्या। जना हमार निलेश महाराज को। हा। काई को? ए रपिया लेन गली गली हिंडिया। हा, हा, ए ब्या। ए घर घर वैदू वेजाया। घर घर वैदू वेजाया। बीमारी वोनू न कोनी कळिया। भाई बोले। ए वाना वानार दकया वजाया। ए वाना वानार दकया वजाया। ए हनु बोले, हनु बोले, भाया तार भविष्य बो। ए केगो सारी दुनियान। हा, हा, भीमा धर्मणी बोला। ए केगो सारी दुनिया। सेवा भायार काळेर माई दी बीमारी। हा, दीज बीमारी रे पहिले। एक महामारी आव कच। एक महामारी न एक देवीर साथ। आणि वो टाइमेन सेवा भाया को भारतेम कोनी जगेर माई। हा, पूरे जगेम कलागो। वाना वानार दकाय। अलग अलग रंगेरी बीमारी आ जाय कलागो। अल्सर आवगो। अल्सर। अपेंडिक्स आवगो। अपेंडिक्स। मेंदुजर आवगो। मेंदुजर। डेंगू आवगो। डेंगू। मधुमेह आवगो। मधुमेह। स्वाइन फ्लू आवगो। Swine flu. AIDS आवगो। AIDS. Cancer आवगो। कॅन्सर। चिकनगुनिया आवगो। चिकनगुनिया। हा, कोरोना 2 साल घाल दिनो। कोरोना। यादमुळी। हा। यादमुळी खतरनाक बीमारी जी याडी शोभा। हा। हा, चुंबळी वाळ वेगळी, कोमे वाळ वेगळी। 10-12 बीडी पियेसे संडासीच वेनी लोक। खतरनाक बीमारी श्याम्या। तुम काई मालम छ बावा। हा। एवढी देखणे तो। देखा, ये बीमारीर नाम केगो, अब तमने मालम छ, पूरे महाराष्ट्र माई जवळपास 1.5 लाख लोकूर आखी आयल छ। ये सदर आखीर साथ चालू छ। अब हमार वाशिम जिल्हार माई एक नवीन बीमारी आई छ। कुणस? Sickle sale. Sickle sale. Sickle sale, हा। सिकल सेल बीमारी वेगळीच छ। 59 तरुण छिचापर। 59 जवान कुंडी कुंडा अन बाल बच्चा। हा। 59। सिकल। वो भी सिकल सेल आछे। सेल, हा। एक छिकणीन हूँ। प्यारे भाइयो, आणि खतरनाक बीमारी रेतानी बी चमक रे कोनी। सेवा भाया ये बोल केगो छ। तरी चमक रे कोनी। शेवटेर वात तो सेवा भाया अतरी सुंदर केगो। भयानक वात केगो। पण हमार गोरमाटीन ये वात जर कळगी वेती, अरे ब्या। तो जगे माई सदरेती मोठे व्यापारी हम रेवाळ रा। आपण रेवाळ रा, आपण। सेवा भाया काई को? हा। ए हवारे माई लोखंड वर जाया। ए ब्या। ए मलकेरी खबर पलके म जाया। ए मलकेरी खबर पलके म जाया। मार गोर बंदलानी झाडी न जाया। ए ब्या। ए राठोड सर केरो वोनून कुण तारिया। ए राठोड सर केरो एना कुण तारिया। ए हनु केगो रे, हनु केगो रे। भाया तार भाई तेरा बो। ए केगो सारी दुनिया। हा, हा। ए केगो सारी दुनिया। विमानेर शोध 19व्या शतकेम लागो जाधव साहेब। 1900? 19व्या शतकेम। हा, 19व्या। पण सेवा भाया 17व्या शतकेर माई को हवा माई लोखंड वर जाय। लोखंड वर जाय कलाग लोखंड। वो वातेर गोरमाटी विचार जर करते। लोखंड म्हणजे काई पाईप वडेवाळोच काई पाईप? तो हवाई जहाज आपणे कन रेवाळ र। हा, आपणे कन हेलिकॉप्टर रेवाळ र गोरमाटी कन जर ध्यानेम लिदो वेतो तो। लिदो वेतो तो। हम हेलिकॉप्टरती आता भजने नाय वाळ रा। भजने, हा। श्याम्या बी लावाळ रे। हमार सदानंद कॉमेडी करोच करतानी उदल, हा, बेन, बेन, नाचू जो साडी गिडी लागे। उदल राठोड इंदूर शांती। फेटा जमीन साडी पेरून लागत। धन्यवाद। याडीर आत्मान चिर शांती मळ, सद्गती मळ। देखो भ्या, ई महत्वेर वात छ। अरे भ्या। मलकेरी खबर पलकेम जाय। पलकेम, पलकेम जाय कलागो पलकेम। ए जे तमार मोबाईलेरी कंपनी छ नी, हा। एअरटेल छ, वोडाफोन छ, सॅमसंग छ, ए जे सदर कंपनी छ, वोरा एक मोबाईलेरी, हा। रिलायन्स हमार कन रेवाळ। आपणे कन, आपणे कन रेवाळ रो। अन हम जर एक कंपनीर मालक रेते तो कतरा मोठे व्यापारी रेवाळ। काई वांदोच बडा। अरे, वो मुंबई मुकेश अंबानी, मुंबई माई ओर 27 मजली इमारत छ। 27 मजली इमारत छ ओर बा। अँटिला नामेर बंगला। वो भी हेलिकॉप्टर उतरच। ओर बंगला हेलिकॉप्टर। बंगला हेलिकॉप्टर। हा। एट उतर जा, कोर माईती आंगणे माईती हेलिकॉप्टर बेसत। मन ई आजी वत उतरच न। घरेम भरा जावच। अब तमनेन मालम कोनी, हम वाचरेचा, हम देखरेचा, तमनेन केरेचा भ्याव। ओर पत्नी आप 2-3 महिना पूर्वी मोबाईल लिदी। कतरार लिदी? कतरार मोबाईल लेणो? कतरार लिदी? 3 कोटी 15 लाख रुपयारो मोबाईल। कुणसी दुकाने लिदी? अब तोन कुणस दुकान कू? हा, म बुकिंग कर मेलो जो कोनी तोन लेल दियू। हा, मार जर लेल दियो तो पछ चलगी मार उडी फुसकी। 1.5 कोटीर पर्स। 1.5 कोटीर पिसा मेलेर पर्स याडी वरो। देखो। पिसा मेलेरो मुकेश अंबानी मोबाईल। ई को सेवा भाया, पापी रे घर पिसा रडी रडी हिंडिय। रडी पिसा हिंडिय केलाग, रडी। पापी लोक मोज मस्ती करिय। मोज मस्ती करिय केलागो। मार गोरबंदा लांबी झाडी। लांबी झाडीन जाय केलागो। साटा तोडीन जायनी का तमारा ते? एवढी लोक जायनी। जायनी काई? ये साटा तोडीन नामच लेयनी। हा, काई? हा, काई कारण? येनु कन पिसान काई घाटोच बडा बँक जातो वो रोडे पर। देखो, लांबी झाडी केन को सेवा भाई बात। लांबी झाडी काई छे जो कोनी आपणे मातेम ला। हा, जंगलेम कोनी जायवाळा। जंगलेम काई सागुनार झाडेर जायवाळा छा काळी खायन पान। लांबी झाडी वोन को सेवा भाया, महाराष्ट्रेर गोरमाटी कर्नाटकेम जान साटा तोडिय। साटा तोडिय केलागो। कर्नाटकेर गोरमाटी मुंबई सुरतेरी मिल चलाय। हा, येन लांबी झाडी केगोच। हा, आंध्रेर तेलंगणार गोरमाटी पुनार वीट भट्टी चलाय। येनच लांबी झाडी केगोच आपणो बापू। मरगे लोक हमार काम कर कर खलास वेगी नी रे, मार माथे पर लट्टा चलगे, मोळी वटा वटा साटार। बडा तमने हसणी आवच आजी, म मळेर काम कररो छू। मन ईच केर छ। सेवा भाई हमने आतरी आतरी आची बात केगो। अरे या। पण हम आचो कोनी कररे। हा। कारण संत के, कर भला असो। हा, हो का भला? आचो करो र। आचो करो आपण। आचो करेर शिको। शिको। आणि एकीती रो। हा। सेवा भाई आबूच कोच। अरे वा। करतानी म भजने माहिती तमने केर छू। हा, हा। केर छ। हा। आची वाते सारू मंद जेनी काई। हा। वारे मनक्या, वारे मनक्या जीवन झालो भलामाई। ए आची वाते सारू मंद जेनी काई। हा, हा। वारे मनक्या, वारे मनक्या जीवन झालो भलामाई। ए, ए भिया। उचापती निंदापतीमा आयुष्य हमारो जारो। हा। ईज लेख छ आपणे वाईट कर्मेरो। हा, वा भाई वा। कोडीम कोडी भेळवाळेन बला लिदो। बला लिदो। वोर सोबत वाईट निंदा निंदा किदो। किदो। सोतू वणा वाईट छी तो मने माई। हा। वारे मनक्या, वारे मनक्या जीवन झालो भलामाई। हा। हे आची वाते सारू मंद जेनी काई। हा भाई वा। हा, वारे मनक्या, वारे मनक्या जीवन झालो भलामाई। हा। अब देखो, म एक प्रश्न विचारू, हम बी छाऊ मत। अरे ब्या। आता आये वे सदर माता भगिनी पुरुष मंडळीना छाती टोकन केणू, म आजे ताणी केरी निंदा हम बी आवगे हो माई सदर। केरी निंदा किदोच कोनी करन। आजे ताणी, आजे ताणी आपण केरी निंदा किदेच कोनी करताणी कोईतरी को। जाधव साहेब, छ काई कोई असो? कोई छेनी आबाळे हेट, सदर निंदावाळा जीवन छ मारा। आपणा एकमेकेर निंदा करेरो, एकमेकेर पग पकडन होटो खिचेरो। हा। जीवन कतेती सुखी वेवाळो? काई जीवन सुखी वेवाळो छेनी, देखो एकमेकेर निंदा करच। शास्त्रेर माई जीवन जगेर तीन प्रवृत्ती केमेले। तीन प्रवृत्ती छ शास्त्रे माई। एक प्रवृत्ती के। हा। सहज प्रवृत्ती। ही सहज प्रवृत्ती। सहज प्रवृत्ती म्हणजे काई? सहज प्रवृत्ती म्हणजे खायरो, पीरो, धिंगाणो, मस्ती करेरो न ऐश करेरो न मर जायरो। मर जायरो। येन के दिने सहज बिहान खुर्ची दोन रे। सहज प्रवृत्ती, हा। हा, सहज प्रवृत्ती। दुसरं छ विकृती। हा, दुसरे नंबरेर विकृती। विकृती केन कच? विकृती म्हणजे केरी बोरवेलेन मळनेर पाणी लागो। लागो। ये दुसरे शेजारी निंद जाईन। आहेच नी। वन वाटच येर बोरेन पाणी लागोच कुकरन काई। हा। आवडा भलो नळ भडा खळखळ वाजच, काई पाणी लागोच। येन शेजारी निंदायनी दुसरेन। येन असो वाटच। वन वाटच की रातोणा जान येर बोरेम भाटा नाक दू काई। काई। वन कच विकृती। विकृती, हा। आणि संस्कृतीम जीवन जगेवाळ कमी। संस्कृतीम जीवन जगेवाळ कमी लोक छ महाराज। संस्कृती केन कच? हा। आपणे कन खनकी बाटीच प्रति भुको मनक्या आवगो। समोरेती भुको मनक्या जारो विय। वन टकडी बाटी दे। वन टकडी बाटी देतो 20। येन के दिने संस्कृती। संस्कृती न हमारी याडी तो संस्कृतीम जीवन जगेवाळी छ रे। हा, जीवन जगेवाळो जीव छ ई, संस्कृतीम जीवन जगच आपणी याडी। कोई आवगो आपणे घरे उंडा। कोई आये द, गोसाई आये द, चोट्टा आये द, लुच्चा आये द, लबाडा आये द, दादा च्या पी, हा। अन जेवन मंग जाय। मंग जाय। अतरी उंदुकन मया दया छ महाराज। करतानी जे विकृतीम जीवन जगते वे, हा, हा। वोर सारू शास्त्रेर मा एकच बात केमेले। अरे ब्या। विकृतीम जीवन जग मत। हा, हा। जर जगते वे तो काई वे? काई वे बा? चलो जाई ऊंची टांग करन। ओती पुराण कन रेस। वा भाई बोल। ओत मळियाचे विचार, वे जाय सुखी संसार, चढो जाई ऊंची डाग करन। करेरी कटणी सोबतेमा। प्यारे भाईयो, जत आची वात मळती वे, वत थांबो। अरे ब्या। बल्ला वात करे वे तो ओर कने बाजून चले जाओ। हा, छेटीती चले जाओ। देखो, करतानी पश्चाताप करन होटे चले जाओ। म दी कडीर माई आपणेन काई करेर जकोण के जाऊन। अरे ब्या। पोवाडा माईती केर छ। हा, हा। काई करेरो? शाबास। आपणेन जाणू छानी रे दूर गाम, पुण्यरो करो काम। पुण्यरो करो काम रे, पुण्यरो करो काम, पुण्यरो करो काम रे, पुण्यरो करो काम। छिदोरी बांधो प्रवासे रे। ए भिया। वाट छनी बिकट डोंगरेर, संभाळन वाट अंधारे। कते लोगु मारी भरारी न रा जलमेर फेरा। फरीस घर घरा रे, फरीस घर घरा, फरीस घर घरा रे, फरीस घर घरा। जीवेरी हुर हुर दूर कर। ए भिया। ते ताणी वागरीच घण दूर, वते ताणी तुरे मना। तो चालू विषय प रामधन कानूसिंग राठोड, राहणार शेलू, मिथुन रामधन राठोड, इंदूर सामती 51 रुपया बहुमान मळो। थोडेसे बस 10 मिनिटं रेगेच, पछ तू केलं। 1 घंटा चार से 10 मिनिट रेगेच। तो घड्याळ लगान रे महाराज रोहन। मन ईज केरच ध्यानेम रखाडो। अरे ब्या। आता छिचापरेन, तरुण छिचापरेन केर। शाबास। माता भगिनीन केर। हा। देखो याडियो, आपण जिबेर चोचला पुराय सारू तंबाखू खारीचा। हा, तंबाखू, जिबेर चोचला म्हणजे आपणेर काई, हा। हा। पुडी खारीचो तम। पुडी बी, ये जीवणे माई पुडी कनाई न नाकणो या। पुडी खरा, काई वात छे? वसत वातच महाराज। ये नशाचं करताना आपणे हम जत फरेचा चार जिल्हार माई तमारे, हा? चार जिल्हा। यवतमाळ, वर्धा, नागपूर आणि अमरावती। अमरावती। ये चार जिल्हार माई खरार अतरा मोठो व्यसन छ भ्याव। नागपुरी खरा। हा, नागपुरी खरा। काई खरा खाणो छे काई बडा? या तो चिखली भांडे गाव छ। चिखली भांडे जन गाव छे। कार्यक्रमेन गे, ओतेरो खरा बनायवाळो मनक्या के लागो, मन एके मिनार 10 क्विंटल सपारी लागत। 10 क्विंटल एके मिनार, 12 मिनार सपारी कतरी? विचार करो। काई मामूली वात है की सपारी खरा खाणो? खाए पियर चोचला पुराय। लागत टोपरेवाळी मात्र महाराज। देखा देख लिया जो घटे काया बडे रोग। हम रोग बडा रोग लगा लीदो ई समाज रोग। छिचापरेन पुडी खरायन लगे, छोरीउन पुडी खरायन लगे। पुडी जवान छचार तो मुंडे माई वात्रा बोलना के सोई बोले ही नी आपणे सोबत। प्यारे भाइयो, हा। मतलब ने उदाहरण देरो छु, ध्यान रखो। आपणेन केरी निंदा करेर छेनी, हा, हा। परंतु शरद पवार तम देखेचो। हा। शरद पवार 125 पुडी खातो तो। माणिक चंदेरी। 125 पुडी। 125 पुडी माणिक चंदेरी खातो तो शरद पवार। मुंडेर कॅन्सर वेगो। मुंडेर कॅन्सर वेगो। मुंडो वळो वेगो। मुंडो एकड़ो वेगो, भाषण करता ही नी, बोलतो ही नी, करोड़ेती रुपयाच करन अमेरिकाती गोळी मंगावचन। वसंतराव नायकेर महानायक पुस्तक छे नी, हा। ओर अनावरण करेन पूछ देन आयो तो। अरे ब्या। ओर भाषण हम थोडेसे टेप कीदे ते। हा। आणि पछ बोलो थोडेसे जास्त बोलो। बोलो। बोलो ऊ मस्त। आचो बोलो। अच्छा, कार्यक्रमाचे नियोजक शेतकरी बंधू आणि भगिनींनो, आज मला इथं बोलावलं, माझा मान सन्मान केला। शेतकऱ्याच्या वेदना मला माहीत आहेत। शेतकऱ्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत। त्यांच्या कापसाला भाव 15,000 रुपये। देख आपण मन ई केर छ, वंदुर कन पिसाच बचरेच भ्याव। पिसाच करन करोडपती रुपया। हमार कन काई छेनी रे, हमार कन काई छेनी। काई छेनी नी बडा। हा, करतानी याडियो छोरीउन सोय लागी नी रे, आपणे पेरणी रोड कन कोटीती रुपयाच करन बचरोच कोण। छोरीउन व्यसन मत लगाओ, छिचापरेन मोबाईलेर व्यसन मत लगाओ। अरे ब्या। हात जोडन विनंती छ, हमार छिचापर मोबाईल देखे शिवाय बाटी कोनी खारे। बाटी काई नी बाटी। बंद करो ये वात। ये वात तमने बंद करणू लागी, ये पर काईतरी नियंत्रण करो। नियंत्रण रखाडो। हा। करतानी मग शेवटी एक कडवेर माई छिचापरेन केर छ। अरे ब्या। मत नशा करो। करो कसे रे? हा, मत नशा करो कसे र, दारू गांजेर आपु भांगेर, आपु भांगेर, आपु भांगेर, आपु भांगेर। मत कल्लाळेर, काचळी छनी र सापेर रे, व्यर्थ मत गमाओ संसार। भले, भले। तो प्यारे भाइयो, संसार करावा नेटका, तो कुठेही नसावा फाटका। फाटका कलागो। हमनेन ईज केर छ। हा। हमारी याडी बाप हमनेन खूब वेला केलाती मोठे किदे। हा, भयानक वेला कसालाती आपणेर याडी बाप, भाजी खादे, दळिया खादे। हा। आंबाडीर भाजी, फांगेर भाजी, बाटी नाक नाकन खादे छ न आपणेन मोठो किदे। बरबडार बाटी खादे छ हमारे। बरबडा, जव घऊ। जना दुष्काळ पडो। दुष्काळ घऊ छ आपणेन प्युअर खाय। बेन। तो प्यारे भाइयो, मन ईज केर छ की जीवनेर माई काहीतरी कर्म आचे करणा लागत। अरे ब्या। कर्म आचे करो बंदे, किस्मत तुम्हारी दासी है। याडी बापेर सेवा करो। घरच पंढरपूर काशी है। घरच मथुरा काशी छ। हा, हा। करतानी माता भगिनीन बी केर छ। शाबास। संत केगे, हा। प्रेम द्यावा, प्रेम घ्यावा। प्रेम हाच जगाचा विसावा। पती पत्नी प्रेमेती रो। हा, पती आणि पत्नी प्रेमेती रो। सासू बोडी प्रेमेती रो। हा, वरे ढेर। हो मस्त रच बिचारी। जटाणी दरवाणी प्रेमेती रो। जटाणी दरवाणी बी एके कोळेन दोई जणी खाव छो। नणद भोजाई प्रेमेती रो। नणद भोजाई तो वांदो छेनी। नणद भोजाई, भोजाई तो नणदेर मुंडे बाटी चुर चुरन घालच। हानुच काई। हा, वसोच महाराज। शेजारणी शेजारणी आची रो। शेजारी पाजारी आचे रो। तांडेवाळ एके मुठीती रो। तांडेवाळ एके जुटेती रो, एके मतेती रो, न एके विचारेती तांडो चला। हा, जना तांडेर विकास होत। जना काहीतरी तांडेर विकास, घरकुल, रोड, पाणी, हा, मन ईज पत्रेर तगई, भेसीर तगई, गावडीर तगई, इंजनेर तगई, पाईपेर तगई, ये सब मळच न। जर तांडे माई बुबा विय, बुरदावे जाव। करतानी सेन विनंती छ। हा। भिया केला थोडीशे गाजीक बोलो करतानी वंदूर इच्छानुसार। बापू काई केरो देखो। हा, हा, बस, ठीक छे, ठीक छे। ठीक छे, जय सेवालाल करो। हा, तो तम जे कना जना किंवा हम जना बंद करताचा। हा, थोडकेर माई महत्वेर वात केणु गरजेरी छ। संसार काई छ, आपण काई करे छा। हा, हा। करतानी महत्वेर वात ई केर छ। शाबास। हम एकच वात करे छा। अरे ब्या। घरेम लढाई, तांडे बढाई, मत करे नाद। एक जना धोके माई जाया तारी जान। ए चित्रगुप्त कर्मेरो लकारो लिखो। अरे एक जना धोके माई जाया तारी जान। ओ घरे बढाई, तांडे बढाई, मत करे नाद। अरे एक जना धोके माई जाया तारी जान। चित्रगुप्त कर्मेरो लकारो लिखो। हा, हा। एक जना धोके माई जाया तारी जान। चालू विषय पर हमार दिनेश भाऊ समिती जे हमार पेल कॅसेट काढो तो, अरे या सेवा रे भाया, आणि मन वाटत वो कॅसेट आतरी गाजगी, चार देशेर माई चली गी, भकमशे लोक कमाई करली। तो उंदूर सामती 101 रुपया बहुमान मळो, धन्यवाद। तो देखा, आपण बडाई करेचा, ठसण करेचा, एकमेकेर विचार कोनी लेरे। हा। म एक उदाहरण दे जाऊं तमने। शाबास। तम लढाई केर केर सांभळो छो, सदानंद? लढाई हम केरी सांभळाचा। म्हणजे वच केरी केरी लढाई? हाल्या हाल्यार लढाई, बळदे बळदे लढाई, कतरी कतरार लढाई। हा। मनक्या मनक्यार, कुकडेर। बालबच्चार लढाई। बालबच्चार लढाई, हम ये सदा लढाई देखाचा। हा, शेजारणी शेजारणी लढाई। शेजारणी पाजारणी लढाई, पण लढाई लढाई एक वेगळी लढाई छ। हा? बेन, बेन, बेन। विशाल बोले रो हमने। हा, विशाल भाऊ आत्माराम राठोड पोतो, इंदूर सामती 51 रुपया, नानी बोलवा लाई, बोल करतानी केरोच वर, बेन ठीक छ, हम एक कडे बोल द्या। तो प्यारे भाइयो, लागेच महाराज हो। अब अनेक लढाई, सदानंद, हा। लढाई बकम देखे, परंतु एक वेगळी लढाई कुछ तमने। अरे या। हातेर न पगेर लढाई सांभळे। हातेर न पगेर लढाई देखे तम का नाही? आपणे जीवे परेर हातेर न पगेर, हातेर न पगेर लढाई वी। हातेर न पगेर लढाई सुरू वेगी। ला, चालू। जना हात पगेन केलागो, काई भडा केलागो। पूजा पाठ म करू, दान धर्म म करू, काम धंदो म सदर करूचू, म तोन जत किसो वत ले जाऊचू। ई हात केरो, ये पगेन। सदर वात मच करूचू केलागो। टोटल मच करूचू केलागो, हानू हात हलावूचू म, बाटी खाऊचू म, सदर सदर सारी जे लागे जो कोणी म करू। मच करूचू केलागो, पण शेवटी मन हात जोडन तार पगेम पडू। तारच पगेम पडणू लागच केलागो, अतरा मायने ई छ काई? ई काई वात छ केला? ई काईच बात, तार हेट आता नवणू लागच का मन? तारच पगेम मातो टेकणू लागच। का केलागो? काई वात छ? हा। जना पग वोन जे को जो कोण ध्यानेम लो भ्या। पग दिनो वर ध्यानेम ला दिनो। पग काई केलागो, देख भ्या केलागो। हा। तू सारदन हवा माईच वडू करीच केलागो। हानूच करू करीच केलागो। हानू किदो, म असो किदो, म फलाणो किदो, मार वावरेम पराठी ई, डोडी ई, हानू करू करूच केलागो। म जमीने पर रूच भडा केलागो। म रूचू केलागो, जमीने पर, पग केरो जमीने पर रूचू केलागो। जमीने पर रूचू करतानी मार पगेम आन पडच केलागो। मार पगे माई कोई आन पडच केलागो। म काई कनाई गर्व करू नी, काई करू नी। अजिबात गर्व करू नी, जमीने पर रूचू, काटा भंजाळी तो तरी वसोज रूचू, काच भंजगी तरी वसोज रूचू। जमीने पर रेवाळेन मान मळच भ्या। जमीने पर जे रिये वोन मान। हवा वडे वाळेन मान मळे। हवा वडे वाळेन, हवा वडे वाळेन। करतानी जीवन काईच, कबीरदास महाराज को। अरे भ्या। ई ध्यानेम लेर छ। हा, हा। अष्टकमल का चरखा बनाया, पांच तत्व से बुनी। हा, बुनी रे भ्या बुनी। 9-10 मास बुनन को लागे, मूरख मैली किनी। हा, बाई ना। के घरे लढाई, तांडे बढाई, मचावे ना। अरे एक जण दोघे बाई। ए चित्रगुप्त कर्मेरो लकारो लेखो। अरे एक जण दोघे बाई। अब आपणो शरीर बणगो। हा। काई केला कबीरदास महाराज? अष्टकमल का। अच्छा, अष्टकमल कोण सदानंद? को आपणेन मालम छेनी। कशीन फालतू वकील करू, तोन मालम के श्याम्या? तोन काई मालम छ बावा? केवढी देखरो तू? हा, शरीरेर अष्टकमल। हा। ध्यानेम रकाडो, बकम से वेगळे लोक केरत पडो, मग खर वात कुछ तमने अष्टकमल। अरे या। कोण जो कोण? काई जवाब? नेत्रकमल दी। नेत्रकमल वेगे दी। करकमल दी। म्हणजे वेगे चार। हृदय कमल एक। पाच। नाभी कमल एक। छो। आणि चरण कमल दी। चरण कमल एक दी म्हणजे वेगे आठ। ई पूर्ण सापळा बणा नाको भगवान। अष्टकमलेरी चरखा बणा नाको भगवान। पाच तत्व। पाच तत्वेती हानू शीळ नाको। आप, तेज, वायु, पृथ्वी आणि आकाश। आकाश। आकाश तत्व कत बसारो? आकाश तत्व बसारो भगवान माते माई। माते माई। जल तत्व? जल तत्व बसार मेलो आपणे आकी माई। वायु तत्व? वायु तत्व बसार मेलो नाके माई। अग्नि तत्व? अग्नि तत्व बसार मेलो सुटी माई। आणि पृथ्वी तत्व? पृथ्वी तत्व बसार मेलो आपणे पगे माई। असो शरीर बणगो। हिंड खाळे आमजोन दारू पीऊ करन। सुंदर शरीर बण जायर बाद भगवान कबीरदास महाराज केला असो शरीर बणगो। हा। वर बाद काई किदे? अरे भ्या। ऐसी चादर बन घर आई, रंगरेज को दी। हा, दिनी रे भ्या दिनी। ऐसी रंगी रंगा रंगरेज ने लालो लाल कर दी। हा भैया। के घरे लढाई, तांडे बढाई। अरे एक जण दोघे बाई। ए चित्रगुप्त कर्मेरो लकारो लेखो। अरे एक जण दोघे बाई। अरे भाइयो। ये हमार बापू लोहारा वाळो। हा। हा? कुंवर सिंग महाराज हमार लोहारा वाळो बापू। श्याम्या 20 रुपया दिनो। ये घाल तार मसाणे। देख, आपण अब आवी शरीर बणगो पछे एम रंग भरो भगवान। हा, रंग भर नाको रंग। केनी काळो किदो, केनी सावळो किदो, केनी गोरो किदो। केनी गोरो किदो, केनी पिळो किदो। पिळो कशेन? पिळे छ, मारवाडी पिळे छ। मारवाडी पिळे छ नी बा। पण कबीरदास महाराज केलागो, जगेर माई सदरे सारू एकच वात किदो। एकच, एकच किदो छ केलागो। अब तू शाळा शिकरो छे नी? कतरा धर्म जगेर माई? काई कोनी, मेन चालू सध्या। काई म्हणजे माथेप लटा छेनी ओतरा, कोनी बेटा? हा। काई के म्हणजे माथेप लटा छेनी बा। कोनी, अब मेन, हा, मेन धर्म आठ छ, हा। हा। आठ धर्म छ। आठ धर्म छ बाळू। बाकी मागणी कररे छ मन दो। मागणी उदडाच कररे छ, मै किदो छू मागणी। आपणी गोर धर्मेर मागणी कररे छ। मै किदो, काल परमच गेतो दिल्ली मा। परंतु हात पकडे लो। आठ धर्म छ पूर्ण। हा। हा, पेलो हिंदू। पेलो हिंदू। मुस्लिम। दी। शीख। तीन। बौद्ध। चार। जैन। पाच। ख्रिश्चन। छो। फारसी। सात। आणि आठवो? आठवो को बाबा, जीव। जीव, जीव, जीव। जीव? हा, जीविका, जीव का हनु काहीतरी कच, म कालेन मान्य मांडो छु हा। तो ये जे आठ धर्म छ, ये आठ धर्मेर मनक्यार आंगळी काटन देखो। सदरे डीलेम एकच लोई भरमेलोच भगवान। पच लोई सदरेरो? एकच लालो, लाल कर दी। सदरे डीलेम एकच लोई। सदरे डीलेम एकच लोई रे। करतानी तुकडोजी महाराज। हा। ज्यू धर्म, ज्यू आठवो, हा? हा। जे देव देव कर रे जे। हा, ज्यू। ज्यू कीदो जुन महाराज म बी। जीव, जीव। जीव कोनी, ज्यू। ज्यू। हा। ज्यू, ज्यू, ज्यू। तो जपाने माई परिषद र विद्वानेर। विद्वानेर परिषद। विद्वानेर परिषदेर माई सदरेर लारती तुकडोजी महाराजेर नंबर लागो। वर्षेर लारती नंबर लागो तुकडोजी बापूरो। सदर विद्वान लोक आपणे देशेर, आपणे धर्मेर, आपणे जातेर मोठमोठी बडाई किदे। मोठी मोठी भली भलाई बडाई किदे वो पूरे देशेर लोक। हाँ, विद्वान लोक बडाई किदे जना तुकडोजी महाराज के लागो, मुझे तो यहाँ लगता है के लागो कोई विद्वान है ही नहीं। मुंडेम आंगळी घाल दिलो। ऊ कला विद्वानेर परिषदे विद्वान छेनी केरोच कला, असो कसो म्हणजे असो कसो कला, काई मेळ छ बा? जना ऊ कला काई धर्म धर्म जात जात काई धर्म धर्म जाती जाती करे छो कलागो। ए जगेर माई एक धर्म छ। एक धर्म छ कलागो। ऊ छ मानव। ऊ छ मानवता धर्म। आणि वसंतराव नाईक ऊच को आपणे। हा। माणसाने माणसाशी माणसाप्रमाणे वागावे कलागो। एन कच मानवता धर्म। हा, केनी मोटो न समजणू, केनी नानक्या न समजणू। हा। आणि जगेर माई जात छ वो टोटल काढे ते 9673 जात निकळी। 9673 जात छ ये आबाळे। जगेर माई। परंतु तुकडोजी महाराज के लागो फक्त अढाई जात। अढाई जातच कलागो, अढाई। अढाई जात कुणसी? एक स्त्री। एक स्त्री। एक पुरुष। एक पुरुष। एक आदोऊ। हा। रेल्वेम पिसा मांगेवाळो। देना रे। नहीं देता क्या? हो, हो। फक्त अढाई जातच। आपण धर्मेर नामे, जातेर नामे बकम वाद करे छा। तुकडोजी महाराजेर ई वात जना को जना 15 मिनिट टाळी वजायचो विद्वान लोक। हा। प्यारे भाईयो, आपणे देशेमाईर लोक संस्कृती अतरी महान छ। अरे ब्या। एक एक वात हम भूलरे छा। सदर भूलते भूलते आरे। शेवटी कबीरदास महाराज भारी सुंदर वात को। हा, हा। जीवन कतरा कसोच कला। हा। चादर ओढ़ शंका मत करिए, दो दिन तुमको हा, दी दन, दी दन, दी दन मळी छ दी दन। हा। मूरख लोक तो भेद नहीं जाने, दिन दिन मैली किनी। हा भैया। तुझे घरे लड़ाई, तने बड़ाई मत करे। हा, हा। ए चित्रगुप्त कर्वेरो लकारो लेखा। दी दन मळेज भ्याव। हा। सदेती जगो। मिठो दरक बोलन चले जाव, मिठे दाग वागन चले जाव। मिठे दाग वागन चले जाव। काई छेनी नी सोबत, काई जायनी, कडेर कणदोरी तोडला रे, याडी सु तोडच रे। आपण क्यात प्रभाती कणदोरी का तोडत? कणदोरी त का तोडला कतेलो? बकम महाराज आये हुए छ, दी कडीर भजन याडीर जीवन बोलताणीन हमारा अभी कार्यक्रम हम आजेरो ए ठिकाणी समाप्त करेवाळ छा। देखा, हा। खरोखर बकमसे वात समाजेन केवण लागच आज गरज छ। अरे ब्या। आणि शेती महत्वेर वात छ, आज आपण शिक्षणेर महत्व कोनी कळोच। शिक्षण तो ओरिजिनल महत्व कळेन चावच। जेन शिक्षणेर महत्व कळगो। हा। म कूचू तमने एक पिढी घडाव रा। एकच, एकच पिढी घडायेर काम छ। एक पिढी। एक पिढी जर घडगी तो सात पिढी ताणी देखेर काम छ। आपोआप घडती जाव। लार लार खेचच न रहो। एक पिढी जर घडगी तो। हा। शिक्षणेम ताकदच वतरी। मार दी बाल बचार 35-35 हजार भरू छू म, 35-35 लाख। कत? अमेरिकाम मार दोई छे चार। खरंच। भेसी भद्रच होतो। मस्त। हा, दोई वतच छो। श्यामू काकान मेल तक लागो गार पुचडी मार देनी। जाईन गई श्याम्या। तोन बलाय जो कुकडो काटन खराव जाके लागो। देखा, आपण ठसन, व्यसन, फॅशनेर माई बर्बाद वेगे। निरा टोटल ठसने माई जीवन जारो छ आपणो। व्यसने माई, फॅशने माई। Fashion, fashion. करताणी। गाडी बेसेन। करताणी केर छ। हा। याडी चली गी रे, चली गी हमार। बेटा बोडी रे रोवगारो दार। देखा घरे मारे चारी वाडी अंधार। बाया काही गुनो किदे देवाजीच्या मना. आणि तेथे कोणाचे चालेना. जो आवडतो सर्वाला. आणि तोची आवडतो देवाला. तो इतो होती होतीच याडी कतरा सुंदर जीवन जगन चलगी. 105 वरस. मजाक छेनी। 105। कारण वंदूर आहार वसो वेतो। हा। जे जुने काळेर आहार। मन वेगे जाव 58 वरस। हा। मै बी बोचूच काई गोदराज। 58 दी करूच काई मत तमने। धामणा जार खादे, धामणा जार नवती खवती रेती ती। 58 दिनेश भ्या। हा। रनिंग चालू छ। नवती खवती रेती ती धामणा जार, आब रेगी उपजार। हा, उपचा हायब्रिड, हुई मळरी कोनी खाय। 3500 रुपये क्विंटल। कोई नवरे कोनी अब। नम्रता केरी कन रेगीच कोनी। छेनी, मुचाळो घऊ खारे छन, कसे मुचत तांडे हिंडे। करताणीन आबा, केना के तमार तांडे माईर बी लोक के याडी केदी भांडी कोनी, केदी बोली कोनी, शेन लेन चाली। अरे या। सुंदर अशा प्रकारे संसार किदी। करताणीन केरच। हा, हा। ए सोने सरीको। ए मांडी संसार। ए दी छोरा तीन छोरी मेलगी उलार। नायक चली गे रे, चली गे हमार। बेटा बोड़ी रे रो धारो धार। देखा घरे मरे चारी वाली अंधार। भाया काई गुनो कीदे हमारा रानी। ओ, नात्या पोत्या पडपोते देखन चलगी डोकरी भडा। अरे व्या। खरोखर भाग्यवान छ। हा। आणि आज एकादशी दन जागरण चालू छ। सवार अन्नदान वेवाळो। खरोखर भाग्यवान छ। म तो एक बात दृष्टांत केताणी मार कार्यक्रम समाप्त करू। हा। देखो, मनक्यार जीवन पाणीर बुडबुडा छ। छ, छ, छ। आणि जे दन आवगो वदन जाणू लागत। जाणू लागत, जायसे जमिनी। तम कतराई प्रयत्न करो। काही प्रयत्न करो पण जाणू लागत। कोटी ती रुपया लगाव, लाखे ती रुपया लगाव। हा। जायेवाळे मनक्यान कोई आडा सके नी। हा, जाणू लागत। हा। मग उदाहरण दूचू एक, ध्यान रखाडो। एक माटीन यम लेन आवगो। आवगो न यम लेन। जीवतेपणेर माई। जीवतेपणे यम आवगो न लेन। वो खातो पितो मनक्या, चालतो बोलतो। चालतो बोलतो, हसतो, सारी वात करतो, पण यम आवगो लेन। यम केलागो बा, तार पेले पानेम नाम छ कला तो। हा, आवणा पेलेच पानेम नंबर छ कला, चाल आटप। हा। आटप कलाक लेन आय। केलागो भडा मग चालतो बोलतो छूं, मन कुकरन ले जारो छी? हा। तो कला तार नंबर लागो काय? हा। पण शेवटी ऊ कला ठीक छ, आपण चहा पाणी पिवा। 2 मिनिटं, 2 मिनिटं थांबो। ए, 2 मिनिटे माई आटपाचा। सटकन आटपो महाराज। हा, चहा पाणी परा दिनो। पण भूक लागरी ती, पामणचारी किदो न। हा। पुरणेर पोळी, भज्या, वडा, सुंदर अशा प्रकारे। खारोड्या, पापड्या सदर किदो, यमे सारी टांडरो। आणि खरा दिनो। खराय वन। अब यमेन वसो जेवण कनाई जेवण अजिबात, खारोड्या, पापड्या, वडा, भज्या खादो कोनी कराई, फळफळावट खावाळो को। सन खालदो। सट खालदो, लट सोगो। आळस आवगी, दिल नाको सोगो। पछी माटी हुशारी किदो। ई किदो हुशारी जायवाळो। ई केरोच कला पेले पाने नाम छ। पेले उपरती नंबर छ कला। देखो ठीकच रे पेले पाने। उचेर पाने पण नंबर। उपरेर पान काढो। उचेर पान काढो न हेटे ती नाक दिनो। हेटे ती नाक दिनो। हेटे ती खसोड दिनो। हा। पछी अब यम उठो, आकी मुंडो धोलदो। हा। काई सुंदर मनक्या छ कला। आचे विचारेन मनक्या छ कलागो, चा परायो, जेवण करायो, सवार बी दिनो, खूब आचो। तो अब कलागो उपरती नंबर लगाय। हा, उपरे नंबर कट। अब हेटे ती नंबर। अब हेटे ती नंबर सुरू कला। लागो नंबर वरो। ले जावाळो, ले जावचच महाराज। करताणी विनंती छ भ्याव। कतराई प्रयत्न किदे तरी। आज ओरा पोरा छोडा दे। हा। आज जय सेवालाल, जय। जय सेवालाल।